राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के सीजी के टुरा ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के मौसम जो है बहुत ज़्यादा खतरनाक हो गए हे और खराब है आज बहुत ज़्यादा। और पानी भी थोड़ा थोड़ा गिरत है। मोबाइल में शायद नहीं दिखही कहूँ, नहीं दिखा, अतका पन नहीं दिखा संगवारी हो। अभी थोड़ा सा कम होइस हे, मतलब ज़्यादा गिरत रहिस हे। तो देखो पूरा कच्चा कच्चा हो गए हे, एती बर ला पूरा देख सकत हो, तो पूरा कच्चा कच्चा हो गए संगवारी हो, एकदम ज़्यादा, एकदम मज़ा नहीं आवे इसने। जो मौसम आथे ना, तो इसने मज़ा नहीं आवे, एकदम ज़्यादा खराब लगत हे। और घूमे भी कहूँ जाए के मन भी करत हे घूमे के, तो ये इसने मौसम में घूमे भी जाबे तो वो अच्छा नहीं। तो अभी फिलहाल मौसम बहुत ज़्यादा खराब है और 10:30 के लगभग बज गए संगवारी हो। मैं अभी नहाए नहीं हूँ, अभी नहाए जात हूँ नहाए बर। तो अभी जस्ट नहाहूँ, ओकर बाद खाना वाना खा के फिर कल के काम ला जो अधूरा रहिस वो काम ला मोला पूरा करना है। जो एक ठो बस बनाए रहे हो रील, ओला कम से कम 10 ठो या 12 ठो आज बनाए के कोशिश करहूँ। और साथ साथ कोशिश ये भी करहूँ कि कॉमेडी भी बन जाए इसे करके। तो फिर देखत हन का होथे, कॉमेडी बनत हे कि शायरी बनत हे, जो भी हो एक ठो तो बनहीच हे कंप्लीट, मतलब एक ठो बनहीच हे, अतका हे, है नहीं? तो संगवारी हो अभी मस्त बाड़ी वाड़ी ला, मतलब वो एकदम हरा भरा दिखत हे ना, मतलब बहुत दिन के बाद इतना अच्छा दिखे, काबर के पानी वानी गिरत रहिस, तो मतलब पानी वानी बीच बीच में गिरत रहिस, तो उतना ज़्यादा हरा भरा नहीं होत रहिस हे, काबर के बीच बीच में फिर से घाम आ जात रहिस हे। तो अभी जो बाड़ी है ना, वो एकदम हरा भरा है, एकदम जो मोर सब फल मन है, करौंदा है, और जो का बोलथे नींबू है, वो मन अच्छा से फल धर ले है, और पूरा कांदा वांदा मन सब मतलब जम गए, जाम गए संगवारी हो। और अभी तो सब कुछ लगाना बचे, लगाए नहीं हन कुछ। अपन जानथो छत्तीसगढ़ में पूरा कोहड़ा है, मतलब बहुत कुछ लगाथे, मोला तो उतना ज़्यादा पता नहीं, लेकिन हाँ बहुत कुछ लगने वाला है, खैर लगे नहीं है अभी। और संगवारी हो, मतलब फूल जो है ना, मोंगरा फूल, वो बड़ जबरदस्त फूले है, ओती बर है। तो जब बाद में जाहूँ ना तो देखाहूँ आप मन ला, बड़ जबरदस्त फूले और बड़ खुशबू मारत है, मज़ा आ जाथे। तो संगवारी हो, अभी फिलहाल नहा वहा लेता हूँ, ओकर बाद आप मन से फिर से मिलत हूँ। संगवारी हो, बड़ा मस्त लगत हे, ऊपर में हवा भी चलत हे और मैं नहा के मुँह ल नहीं करे संगवारी हो, जस के तस ऐसे कैसे आ गया हूँ मैं। और मोला अच्छा लगत हे ना, मेरा वो पीछे में चलत हे संगवारी हो, पूरा ढलाई मंदिर मेरा, जैसे कि आप मन ला दिखा रहे हो कि टंकी वंकी बनत हे ऐसे करके, तो नीचे के जो बेस रहिथे नहीं, ओला ढालत हे, पानी गिरत हे, देखत हो टिपकत हे, इक्का दुक्का मतलब हवा है मोर ऊपर आत हे, ज़्यादा नहीं गिरत, लेकिन हवा जो है ना वो बड़ा जबरदस्त करत हे। मैं है ना अच्छा लगत हे मोला, मतलब छत ऊपर हूँ और हवा भी जबरदस्त करत हे, देखो उड़ात हे कपड़ा है। तो हवा करत हे, हवा के साथ साथ पानी भी गिरत हे। पानी गिरत हे तो एकदम थोड़ा थोड़ा गिरत हे, बाकी हाँ 1-2 घंटा रहिबे ना त सुखाए के एखर में ही मतलब कच्चा कर दिही। 1-2 घंटा में रहिबे त अतने पन पन में ऐसे पानी गिरत हे, तो मज़ा नहीं आत ना, पानी पूरा मुँह कान में परत हे। तो संगवारी हो, मैं आए रहे वीडियो बनाहूँ ऐसे करके ऊपर में, तो पानी वानी गिरत हे तो मज़ा नहीं आत हे कि बनाओ कि मत बनाओ, ऐसे मन में सोचत हूँ। खैर बनाए के मन नहीं लगत हे, काबर पानी गिरत हे ना, तो मन ह एकदम मज़ा नहीं आत हे मन ह कि हाँ बना लेते हैं ऐसे करके ना, उम्मीद नहीं जगत हे। काबर कि हवा, बाहरी हवा अंदर आथे ना तो एकदम मज़ा नहीं आवे, तेकर वजह से मन नहीं करत हे बनाए के। और कोशिश करत हे एक आध ठो बना के, अगर अच्छा आ गया तो ठीक, और नहीं आइस तो फिर तो नहीं बनाओ, बाद में बनाओ, कल या फिर शाम के बनाओ। और अभी जस्ट खाए संगवारी हो, बहुत टाइम में लेट हो जाथे एती तेती करत ले। और घर के पूरा पोताई उताई चलत ना संगवारी हो, घर अंदर के, तेकर वजह से ना सब सामान एती तेती है, तो जल्दी जल्दी मतलब पानी वानी गिरत है ना, पूरा कच्चे कच्चे घर है, तो नहाए खाए के भी मन नहीं करे, है नहीं? तो जल्दी जल्दी पोताई उताई करके फिर हम लोग ऊपर शिफ्ट होना है संगवारी, तेकर वजह से एकर बाद मस्त सुकून की नींद पड़ही, नहीं तो फिर ऐसन में नींद उंद नहीं पड़ही, मज़ा नहीं आही। तो चलो फिर वीडियो वीडियो बना लेथन, ओकर बाद मिलत हूँ। तो संगवारी हो नीचे चलते हैं, काबर कि पानी की बढ़ोतरी मात्रा में चालू हो गई है, और पानी वानी बढ़ जी तो दिक्कत हो जी उतरे में। और एकर जो सीढ़ी ना वो थोड़ा खतरनाक टाइप के हो गए, तो आराम आराम से उतरे लगथे, बड़ा खतरनाक हो गए। बैठ गए दे में ले बीछा दिखत हे ना, ये दे ईंटा रखे ना, वो में ले बीछा बैठ गए संगवारी हो। तो ये मेर बेकार है, पानी बढ़ोतरी मात्रा में आथे, फिर सीधा घर में घुसना चाहिए, वही अच्छा है।